दुल्हन ह तो दूसरा गाड़ी में चल दिस संगवारी हो, हमन आ रहे हैं दूल्हा गाड़ी में, लेकिन जात हन दूसरइया गाड़ी में। बाय बाय करैया पारा, अब डेस्की पारा में एंट्री करबो। थोड़ा अच्छा अच्छा एडिटिंग करे करना, दबा दे। संगवारी हो, हमन जात हन अब दुल्हन ला नहीं लेके, दुल्हन आगे जाथे। हाँ, हमन अब हमन ह जात हन महामाया मंदिर, घर नहीं जात हन, डायरेक्ट महामाया मंदिर जात हन। अब पीछे हमन के आंटी का है। रतनपुर के महामाया मंदिर। आप मन हा तो बहुत झन मन यहाँ से मोर ब्लॉग ला देखथे, है ना? कमेंट में करहा कौन कौन रतनपुर से हो, ठीक है? चलो बने रहो ब्लॉग में। खोले के दुकान उकान। संगवारी हो, महामाया मंदिर के अंदर पहुंच गए हैं, लेकिन आरती चलत हे और अभी हमर दूल्हा राजा मन आए नहीं है। मनीष भाई वाला गाड़ी आ गए है और अमित भाई वाला गाड़ी अभी नहीं आए है। मारे एमटी ना, अभी मोर नाम नहीं निकलत हे। ये देखो, हमर गैंग मन ला सिर्फ तीन झन बस सियान हन, बाकी सब। अरे, मैं मार्सडीज ला, हाँ, संगवारी। आर्टिका, आर्टिका। हल्का हल्का ना, मैं साउंड इफेक्ट लगा देंगे। हाँ। अरे, भाभी मन के गाड़ी हे रे हवय, अभी झाड़ू वाड़ू लगत हे, आरती भी होथे, आप मन सुनात होही, लेकिन महामाया मंदिर आप मन हा अंदर से दर्शन नहीं करा सको संगवारी हो, काबर कि मैं नहीं गे हाँ अंदर, है ना। फिर कभी दूसरे दिन आएंगे, यहीं से माता रानी को प्रणाम करते हैं। और ये दे भाई के एक और कार हरे, दोनों दूल्हा कार है आगे आगे में। हाँ रे, वो दूल्हा वाला कार है वहाँ। ए दे मन है चढ़त हवय। चलो चलो, बैठो बैठो। रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा, रुक जा। ओ, बाहर में है। ओ मेर हे, ओ मेर हे, हाँ। चला बैठा रे, बैठा होती चल दीदी, तेरे चला ना रे। चला। एक ठो देखा संगवारी हो। हमर वाला गाड़ी निकल गए, मैं अमित भाई वाला गाड़ी वहाँ पास पार्क करे का। चलो, जय माता रानी की। आवा, आवा तुमन, हाँ। शादी करे हे बहू के वेलकम करे बर अबे दहेज के सामान ला उतारत हे संगवारी हो। देखो पूरा इहाँ उहाँ ले उतारा, उतारा। ये रतनपुर वाला है शायद। हेलो दोस्तों, हम लोग ये आ गए। घर आ गए कहते। ए, तुमन रतनपुर निवासी, ए, रतनपुर से का, तुमन सेमरताल निवासी है। मैं तो वहाँ वीडियो दे, हाँ। एक आगे नहीं। कैसे रे देवता? कैसे? Hello habibi, come to Chhattisgarh. Zoom in. चाबो, कटकटड़िया का चाबो। पहले अपन चपक गए रे, काटा दूसरे। अलग अलग अब वही कोठारे डर रही है। हाँ, घर आवे घर डर। इला का कही? ए भौजी धरो। नहीं बना। घुचा तो, घुचा तो, घुचा तो। रुके, रुके, पूरा कर, रुके, रुके। ये दे। एका धरिहाओ, एका धरिहाओ। ओखर लहंगा ला थोड़ा उठा देवा नहीं। रोल मारत हे। अब पीठ में छाप देगा, खेलिए जम के। चल, मोर काम हो तो मैं चले। ए नाती, जान कैमरा ला देख के ला दे, जान और 10 की फोटो खींचो। Yes. Yo, yo, yo. Yo, Rudra Vlog, Sanjani didi is the calling. Phone आ रहा है इधर। रुक, रुक। ले, ले ऊपर उड़ा। उड़वा दे। हाँ, अगले साल फिर नंबर लग जाही, छट्ठी करही त। अरे, 1 किलो कुकरी खवा दे न यार, बात खतम कर। कुकरी के जगह बोकरा खवा दे हे। मनीष भाई, 1 किलो। ये देखो, ये बांटत हवय। ले रे। बनत हे? हाँ, बनत हवय। ले तो बांट, ठीक हे। धर ना गा, तभी बना हे। धरा रे। तो सुधर ना, तभी हम ही तो खाबो। धर रे, धर बांट रे, धर रे, धर रे। मोला मत लेबे, दिला, हाँ, दे लास्ट के मोरे। लेना ही बहुत है भाई। भाभी मन अभी दे दे। अउ कोन कोन बचे हे खावा का नाश्ता? एती बस दुल्हन मन का अभी सेवा सत्कार चलत हे संगवारी हो। अउ मोर दीदी देख ना तैयार वैयार नहीं होए हवय, एती उ सुत उठ के आ गे हवय। हाँ, ये दे, महू नाश्ता लेगा। महू रे रसगुल्ला खाए बर आ गे। हमन बांटथन कम, खाथन ज्यादा। तहूँ ज्यादा डालेगा, तहूँ ज्यादा डालेगा। काय बिना बरस करे ठूसत हन, तेला नहीं देखत हच? देना ठा रसगुल्ला ला। वो गद्दारी करत हे, रसगुल्ला बस के लेगत हे। देना उनका वो।